श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण दशम स्कंध 80तम अध्याय। जदि चैनल ने नुआ अछंती चैनल टी को सब्सक्राइब करी बेल आइकन को प्रेस कर दियंतो। प्रतिदिन सकाळ 6टारू 7टा पर्यंत भागवत गोटे अध्याय हेउ पछे निश्चय शुणंतो। दुर्योधनर मानभंग 80 अध्यायर प्रसंग। बोले परीक्ष नरनाथ सुखचरणे देई हस्त। राजा परीक्षित वाच भोमुनि कृष्णर चरित शुणी होइली कृत कृत्य। से महायज्ञ जेते थिले कृष्ण महिमा से देखिले। आनंदे गले निज पुर प्रशंसी धर्मर कुमार। अंधनंदन दुर्योधन से किंपा कला दुख मन। एणे संशय मोर चित्त भोमुनि कहिबा तदंत। एमंते राजा बाणी शुणी सुख कहंती मने गुणी। श्री शुकवाच बोइले शुण कुरुवीर तो पितामह युधिष्ठिर। बंधु बांधव ता भुवने यज्ञ सभार प्रयोजने। जे जहा मते कार्य कले धर्मनंदन कृष्ण बोले। जागर पाकशाळे भीम धन्य अध्यक्ष दुर्योधन। सभाजनक पूजा भाव अर्थ साधने सहदेव। नकुल द्रव्य संपादने देवकी नंदन वचने। गंध चंदन पुष्प दाने अर्जुन थिले सावधाने। विप्रचरण सम्मार्जन करंती नंदर नंदन। द्रुपद राजार नंदिनी से यज्ञ अनपर शुणी। दाने अध्यक्ष वीर कर्ण धने तो शिला विप्रमण। विकर्ण वीर जुजुधान विदुर हृदि कनंदन। भूरि जे वाल्मीक नंदन ए आदि वीर संतर्दन। धर्मनंदन अनुवादे यज्ञर नाना कर्म साध्ये। पांडु मोर प्रिय हिते थिले संतोष भाव चिते। जागिक आदि सभासद सुमित्र बांधव सुहृद। बंधु कुटुंब आदि जेते दक्षिणा पूजा जे झामते। राजसो यज्ञ सभा मध्ये मधुसूदन पद्मपादे। शिशुपालर पंच प्राण गोविंदे पशिला शरण। एमंते महायज्ञ करी धर्मनंदन दंडधारी। उत्सव वाद्य नाद भोळे यज्ञर स्नान गंगा जले। मिलिला सकल संपदे शंख सपद वाद्य नादे। देव गंधर्व पितृगण करंती पुष्प वर्षण। जाह्नवी जले नर नारी नाना भूषण देहे भरी। गंध चंदन गंगा जले
देहे सिंचन्ति भुज बले क्रीडन्ति नाना रस भावे अंगे सिंचन्ति जल सर्वे तैल घृत गंधोदक हरिद्रा कुंकुमर पंक पुरुष नारींकर मुखे लेपि सिंचन्ति मन सुखे राजकामिनी नाना रथे विजय कले राजपथे पासे आवृत सुर बरे बेगे मिलिले गंगा तीरे देवकामिनी प्राय मिली करन्ति गंगा जले केली कृष्ण कामिनी परिहासे सिंचन्ति निरमुख केसे सलज्जे हरसे हसन्ति जेन्हे गगने ग्रह पंती भीम अर्जुन आदि जेते सर्वकामिनी मध्य गते जल सिंचन्ति वेणी हस्ते झिनवसन उर गात्रे प्रकाशे जानु कटि स्तन ओदावसने किशुवर्ण देखि कामुक दुष्ट जने अनंग बाणे मन छन्ने बदने मंद हास देखी मोहे बुझिले बेनी आखी एमंते अभिषेक स्थाने आनंद करी सर्वजने कूले विजय महाराज उदय रवि जिणी तेज नाना सुवर्ण अलंकृत रथे आरोही धर्म सुत पासे आवृत नारी जने क्रियाकलापे यज्ञ जेने द्रौपदी घेनी राजा कोले मंत्र पवित्र गंगा जले बाजई वीरतुर भेरी गंगारे अभिषेक करी दुंदुभि शुभई आकाशे सुगंधि कुसुम बरसे ब्राह्मण आदि चारि वर्ण अपरे चतुर आश्रम राजार अवभृत काले स्नान सारिले गंगा जले निर्मल कले देह मन जे जले कलुष दहन विशेषे चाहि कृष्ण मुख छाड़िले भव बंध दुख उत्तम वस्त्र परिधान अणाई पांडुर नंदन यज्ञ वरण ब्रह्मादि जे अवा थिले मंत्रवादी ज्ञाति बांधव नृप गणे मित्र सुहृद जेबा अन्ये कृष्ण वचने पूजा करी मन तो शिला दंडधारी मणिकुंडल पाग शिरे नाना भूषण रत्न हारे नारी पुरुषे विराजन्ति जेन्हे गगने ग्रह पंती ऋतिज आदि मंत्रवादी अनेक राज ऋषि आदि धर्मनंदन बंधु गणे प्रेम वचने जणे जणे कृष्ण पांडव नु जाने गले से जे जाहा भुवने जे राजा गोविंदर दास से महायज्ञ तार जस आनंदे मुखे मुख चाहि शून्य चलंती गीत गाई पुणी संतोष नहे मन मनुष्य जेन्हे सुधा पान धर्मनंदन बंधु गणे प्रेम वचने जणे जणे देवकी नंदन संगते भावे रहिले दिना केते तक्षणे प्रभु भगवान पासे बसाई उग्रसेन प्रद्युम्न आदि जेते सुत कुटुंब प्रकृति सहित
ମେଲାଣି ଦେଇ ନିଜ ପୁରେ କୃଷ୍ଣ ରହିଲେ ରାଜା ଘରେ। ଏମନ୍ତେ ପାଣ୍ଡୁର ନନ୍ଦନ ଦୁସ୍ତର ମନୋରଥ ପୂର୍ଣ୍ଣ। କୃଷ୍ଣ ଚରଣ ଭେଳା କଲା ଯଜ୍ଞ ଜଳଧି ନିସ୍ତରିଲା। ଏବେ ତୁ ଶୁଣ ହେ ରାଜନ ଦିନେକ ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଧର୍ମ ନନ୍ଦନ ଅନ୍ତପୁରେ ପଶିଲା ବାନ୍ଧବ ବେଭାରେ। ଦେଖି ସମ୍ପଦ ଗୋଚର ଉପମା ନାହିଁ ତିନି ପୁର। ଯଜ୍ଞ ଗୋବିନ୍ଦର ମହିମା କେ କହିପାରେ ଅନ୍ତ ସୀମା। ଯାହାର ଆତ୍ମା କୃଷ୍ଣ ପାଦେ କେ ଅନ୍ତ କରୁ ତା ସମ୍ପଦେ। ନର ସୁର ସୁର ସିରି ଯାର ଭୁବନେ ଅଛି ପୁରୀ। ବ୍ରହ୍ମା ସଞ୍ଚିତ ଭୋଗ ଯେତେ ନାନା ପ୍ରକାରେ ଅପ୍ରମିତେ। ଦ୍ରୌପଦ ରାଜାର ନନ୍ଦିନୀ ସର୍ବ ସମ୍ପଦ ସଙ୍ଗେ ଘେନି। ସେବଇ ଯୁଧିଷ୍ଠିର ପାଦେ କୃଷ୍ଣ ପ୍ରସନ୍ନେ ଅପ୍ରମାଦେ। ତା ଦେଖି ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଅନ୍ତରେ ଦହଇ ଜୀବନ। ଯହିଁ ଗୋବିନ୍ଦ ନାରୀ ଗଣେ ବଳୟ ନୂପୁର ଚରଣେ। ଚାଲନ୍ତେ ନୂପୁର ବାଜେଣି ଶୁଭଇ କଳ ହଂସ ଧ୍ୱନି। କୁଚ କୁଙ୍କୁମେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ହାର କର୍ଣ୍ଣେ କୁଣ୍ଡଳ ରତ୍ନ ସାର। ଏମନ୍ତ ଦେଖି ତା ଭୁବନେ ଅନ୍ଧନନ୍ଦନ ଦୁଃଖ ମନେ। ବାହୁଡ଼ି ହରଷ ବିଷାଦେ ପୁଣି ମିଳିଲା ସଭା ମଧ୍ୟେ। ମାୟା ନିର୍ମିତ ମାୟା ସଭା କି ପଟାନ୍ତର ଦେବା ଅବା। ଯହିଁ ବିଜୟ ଦାମୋଦର ସ୍ୱଭାବେ କାଳ ଚକ୍ର କର। ଚକ୍ଷୁ ଚଳନ୍ତେ ବିଶ୍ୱ ଚଳେ ତାହାର ଜନ୍ମ ମହି ତଳେ। ଭାବ ଭାବ ମତ ବେନି କହନ୍ତି ହସ୍ତେ ବେତ ଘେନି। ସେ ସଭା ମଧ୍ୟେ ଧର୍ମ ସୂତ ସଙ୍ଗେ ଅଛନ୍ତି ଚାରି ଭ୍ରାତ। କାଞ୍ଚନ ଆସନେ ବିଜଏ ଦିଶେ ଆକାଶ ଇନ୍ଦ୍ର ପ୍ରାଏ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ସଭା ପ୍ରାୟ ଦିଶି ସୁତମା ଗଧେ ପର ସଂସି। ଏମନ୍ତେ ମିଳି ଅନ୍ଧ ସୂତ ସଙ୍ଗେ ଅଛନ୍ତି ସତେ ଭ୍ରାତ। ରତ୍ନ ମୁକୁଟ ଅଛି ଶିରେ ହସ୍ତ ନିବେଶି ମନ୍ତ୍ରୀ କରେ। ରୋଷେ କମ୍ପଇ ତା ଶରୀର ଏମନ୍ତେ ଶୁଣ ନୃପବର। ମୟ ନିର୍ମିତ ମାୟା ସଭା ଯହିଁ ଭ୍ରମନ୍ତି ସୁର ଦେବା। କୃଷ୍ଣ ମହିମା ଅନ୍ତରାଳ କ୍ଷଣକେ ଦିଶେ ଜଳ ସ୍ଥଳ। ସ୍ଥଳକୁ ଜଳ ପ୍ରାୟ ମଣି ବସ୍ତ୍ର ତୋଳିଲା ନୃପମଣି। ଜଳକୁ ସ୍ଥଳ ପ୍ରାୟ ବୁଝି ଭ୍ରମେ ବସିଲା ଚକ୍ଷୁ ବୁଝି। ଜଳେ ହୋଇଲା ସ୍ଥଳ ଭ୍ରାନ୍ତି ମୟ ମାୟାରେ ମୋହ ଗତି। ଜଳେ ପଡ଼ନ୍ତେ କୁରୁପତି ତା ଦେଖି ହସିଲା ମାରୁତି। ପାଞ୍ଚାଳି ଆଦି ଯେତେ ନାରୀ ସର୍ବେ ହସିଲେ ଉଚ୍ଚ କରି। ଯେତେ ନୃପତି ଥିଲେ ବସି ମୁଖେ ବସନ ଦେଇ ହସି। ଚକ୍ଷୁ ଚାଳିଣ ଚକ୍ରଧାରୀ ଠାରିଲେ ସର୍ବେ ହାସ୍ୟ କରି। ଏମନ୍ତ ସର୍ବ ସଭା ଜନେ ହସିଲେ ବିକୃତ ବଦନେ। ଦେହ ସମ୍ଭାଳି କୁରୁନାଥ ଉଠିଲା ଧରି ମନ୍ତ୍ରୀ ହସ୍ତ। ଅଧବଦନେ କୋପ ଭରି ଦୁଃଶାସନର ହସ୍ତ ଧରି। ଜନେ କରନ୍ତି ହାହାକାର ହସ୍ତିନା ଗଲା ନୃପବର।
ତା ଦେଖି ଧର୍ମର ନନ୍ଦନ ସମ୍ଭ୍ରମେ କଲେ ଦୁଃଖ ମନ। ପାଣ୍ଡୁ ନନ୍ଦନ ଭାବ ଘେନି ଜାଣି ଗୋବିନ୍ଦ ହୋଇ ତୁନି। ଅଶେଷ ବନିର ଭାର ଯେ ହରି କରିବେ ସଂହାର। ଯାହାର ମାୟାରେ ମୋହିତ ହୋଇଛି ଅଶେଷ ଜଗତ। ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କରେ ଅଗୋଚର ଏ ପୁଣି ମନୁଷ୍ୟ ମାତର। ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ ତୁ ଯାହା ପଚାରିଲୁ ମୋତେ। ରାଜସୂୟ ଯଜ୍ଞ ବରଣ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନର ଦୁଷ୍ଟପଣ। ବୋଲୋଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ କୃଷ୍ଣ ବିଷୟ ଭାଗବତ। ପୁରାଣ ମହାଯଜ୍ଞ ବାଣୀ ଶୁଣି ସଂସାରୁ ତର ପ୍ରାଣୀ। ଏଣୁ ଗୋବିନ୍ଦେ କର ଭାବ ଯେବେ ସଂସାରୁ ତରିବ। ସଂସାର ହିତେ ବିଷ୍ଣୁ ବାଣୀ ଗୀତେ ମୁଁ ବଖାଣିଲି ଆଣି। ଏଣେ ନିର୍ମଳ ଚିତ୍ତ କର କୃଷ୍ଣ ଚରଣେ ମୁଁ କିଙ୍କର। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାಂ ସଂହିତାୟାଂ ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ ମାୟା ସଭାୟାଂ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନାପମାନ ନାମ 81ତମ ଅଧ୍ୟାୟ। 81ତମ ଅଧ୍ୟାୟ। ସାଲୋ ଯାଦବଙ୍କ ସମରେ ଦ୍ୟୁମାନ ଗଦାର ପ୍ରହାରେ। ଯେହ୍ନେ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ପରାଜୟ 81 ଅଧ୍ୟାୟରେ ନିର୍ଣ୍ଣୟ। ଶ୍ରୀଶୁକ ଉବାଚ ମନ ଆନନ୍ଦେ ବ୍ୟାସସୁତ ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ। ଅଦ୍ଭୁତ କୃଷ୍ଣ କର୍ମବାଣୀ ଶୁଣି ସଂସାରୁ ତର ପ୍ରାଣୀ। କ୍ରୀଡ଼ା ମନୁଷ୍ୟ ଅବତାର ଦେବ ମାନବେ ଅଗୋଚର। ଯେ ମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ଗୋପୀନାଥ ସାଲୋ ରାଜାକୁ କଲେ ହତ। ଧର୍ମନନ୍ଦନ ଯଜ୍ଞ କାଳେ ଶିଶୁପାଳକୁ ସଂହାରିଲେ। ତାହାର ସଖା ସାଲୋ ନାମ ମିତ୍ର ମରଣେ ବହେ ତମ। ପୂର୍ବେ ରୁକ୍ମିଣୀ ବିଭା କାଳେ ଥିଲା ସେ ନୃପତିଙ୍କ ମେଳେ। ନିଜ ଧନୁକୁ ଧରି କରେ ବୋଲୋଇ ଅତି କୋପ ଭରେ। ଯାଦବ ବିହୀନ ଧରଣୀ କରିବି ସତ୍ୟ ମୋର ବାଣୀ। ତୁମ୍ଭେ ସକଳ ନୃପବର ଦେଖିବ ପୌରୁଷ ମୋହର। ଏମନ୍ତେ ମୂଢ଼ ଗର୍ବ ବହି ମିଳିଲା ଘୋର ବନେ ଯାଇ। ନଦୀ ପୁଲିନେ ତପ କରି ସେବିଲା ଶଙ୍କର ଗୌରୀ। ରଜନୀ କାଳେ ପାଂଶୁ ମୁଷ୍ଟି ଆହାରେ ପ୍ରାଣ କରେ ତୁଷ୍ଟି। ଏମନ୍ତେ ବରଷକନ୍ତେ ଗୌରୀ କାନ୍ତ ତୋ ସଚିତେ। ଭବାନୀ କରେ ଦେଇ କର ବୋଇଲେ ବେଗେ ମାଗବର। ଶୁଣି ନୃପତି ଜ୍ଞାନ ପାଇ କପାଳେ ବେନି କର ଦେଇ। ବୋଲୋଇ ଶୁଣ ବିଶ୍ୱନାଥ ତୋର ସଞ୍ଚିତ ଏ ଜଗତ। ବିବୁଦ୍ଧ ସୁର ମନୁଷ୍ୟ ଗନ୍ଧର୍ବ କିନ୍ନର ରାକ୍ଷସ। ଏ ଆଦି ଯେତେ ଦିଗ ପାଳେ ଭୂମି ପାତାଳ ଅନ୍ତରାଳେ। କେହି ନ ପାରୁ ମୋତେ ଝିଣି ବିମାନ ଦିଅ ଶୂଳ ପାଣି। ମାୟା ବିମାନ ଦିଅ ମୋତେ ସେ ପୁଣି ମୋହର ଆୟ
जहीं कल्पिब मोर मन से पूरे पशिब विमान दृश्य दृश्य महाघोर दृष्टि जादवे भयंकर ए बर दिय विश्वनाथ शुणी सन्तोष उमाकान्त मय दानवे सुमरण करन्ति अंबिकार मण तक्षणे पर पुरंजय बेगे मिलिला वीरमय नदी पुलिने घोर बने नमिला ईश्वर चरणे प्रसन्ने प्रभु उमाकान्त बोइले धरी तार हस्त माया विमान बेगे कर देवदानवे अगोचर एहार मन अनुमते कही चलिले विश्वनाथे तक्षणे रुद्र आज्ञा पाई अद्भुत विमान भिआई ताहार नाम सौरपुर निर्मित लोहमय सार आनंदे प्रजापति बड़ा सालो सम्मुखे आनिदेला से माया रथ काम रूपी प्रकाशे घोर तम व्यापी केहि न पारे ताहा जाणी एमन्ते शोण नृपमणि ईश्वर बरे पाई रथ निज भुवने उपगत कृष्ण बईर मने गुणी साजिला निज खौहिणी कोपे बसिला माया रथे गमिला शून्य मार्ग पथे रजनी मध्ये नरपति बेगे रुंधिला द्वारावती भांगई वन उपवन ग्राम पाटणा पुरमान द्वार टाली क्रीडापुर अनले कला भस्मसार शस्त्र बरसन्ति गहळे जेन्हे गगने मेघमाळे द्रुम पाषाण वज्रबारी सर्प खराप आदि करी प्रचंडे बहे चक्रवात धूली रे 10 दिगग्रस्त एमंत माया रथे वीर कृष्ण नगर कलाचोर असुर तेजे जनपुरी तक्षणे हेला हत सिरी पूर्वे त्रिपुर युद्ध काले जेन्हे अद्भुत मोहितळे घोर गहन अंधकार ता देखि रुक्मिणी कुमार विमाने बसी महाबली डाकइबेनी भुज तोली भय न कर तुम्भे केही ए माया संहारी विमोही एमंत कही राजपथे बेगे धाइला एका रथे देखि ताहार वीरपण संगे मिलिले जदुगण सात्यकी चारु देष्ण सांब अक्रूर जदुक उत्तम अजेय हृदिक नंदन सुक सारण भानुमान गद शंकर शरण आदि जादव मध्ये जे प्रसिद्धि ए आदि जेते धनुर्धर
दुर्जय कृष्णर कुमार रथी सारथी जुथपति घोटक कुंजर पदाति सालो सहिते जदु बल शुभई मुख राबगोल कोपे करन्ति गुण घोष सबदे कंपे दश देश उभारी करन्ति समर घोर गहन अंधकार अमृत अर्थे भुज बले देव असुर पूर्व काले तेमन्ते प्रवर्तिला रण अद्भुत रोम हरषण सालोर माया गति जेते नाना प्रपंच अप्रमिते प्रकाशिथिला शून्य मध्ये सालो जादव घोर युद्धे रुक्मिणी सुत देखि ताहा शस्त्रे छेदिला घोर माया रजनी अन्ते रवि त्रास जेन्हे अंधार करे नाश सुवर्ण पुच्छ लौह मुख विचित्र सुरंग सुरेख गुणे बसाई महारसे बाण बिंधिला पंचविंशे सालोर सेना पति अंगे अश्वविमान ध्वज संगे तक्षणे करी हत प्राण पूर्ण बिंधिला गरुटाण सालो उपरे कृष्ण बला सते नाराच बरसिला अपरे सई निजेतेक ताहांकु पेशे एक एक रथी सारथींक उपरे दश नाराच कोप भरे अशोकु बिंधी तिनि सर शबद कला महाघोर रुक्मिणी सुत कर्म देखी सकले संग्राम उपेक्षी पर पर वीर श्रेणी करन्ति साधु साधु बाणी मय निर्मित माया रथ तार महिमा अप्रमित निज सैन्यंकु दिशेक रिपुंकु दिशई अनेक भितरे दिशे अंधकार देव मानवे अगोचर सम्मुखे दिशे महितले चाहिले दिशे अंतराळे पर्वत शिखे क्षणे थाई क्षणके समुद्रे बुड़ई पूर्ण गगन अतिक्रमे अलात चक्र प्राय भ्रमे एमन्ते देखी ता विमान क्षणके कृष्ण नंदन उभारी कोदंड बहन कोपे बिंधिला तीक्ष्ण बाण धावन्ते शुभे मुखराव क्षणे न रहे एक ठाव जहीं देखन्ति तार रथ कृष्ण कुमारे जुथ जुथ धनुआ मञ्ची पुण पुण करन्ति शस्त्र बरषण अग्नि आदित्य प्राय दिशि पड़न्ति रिपु बळे ग्रासी बाण बरसे सर्प प्राय भेदिला असुरंक देहे
रुधिर वृष्टि रण मध्ये जेसने देवासुर युद्धे ଯଦୁବୀରଙ୍କ ବାଣ ଘାଏ ରଥେ ପଡ଼ିଲା ସାଲ ମୋହେ ସେ ମାୟା ରଥ ଶୂନ୍ୟ ପଥେ କୃଷ୍ଣକୁ ମରେ ଭୂମି ଗତେ ଉଭୟ ବଳ ସର ବୃଷ୍ଟି ରୁଧିର ବହେ ତନୁ ଫୁଟି क्षत्रिय धर्म महाघोर केही न छाड़ती समर उभय लोक जय इच्छा सातत्व गणे बाण दीक्षा द्युमान नामे महाबली रुक्मिणी सुत पासे मिली पूर्वे प्रद्युम्न बाण घाते पड़ी जे थिला मोह गते सालोर मंत्री से जुकते विषम लोह गोदा हस्ते चंद्र समीपे जेन्हे राहु हुंकार करिबेनि बाहु रुक्मिणी सुत वक्षस्थले प्रहार कला कोपनले गर्जई करी महारस सबदे कंपे दश दिश गदा प्रहारे कृष्ण बला विमाने पड़ी मोह गला देखी ताहार मोहगत सुबुद्धि दारु कर सुत संग्राम हुड़ी पलाइला केतेक दूरे विश्रामिला प्रद्युम्न पड़िथिला मोहे शीत पवन लागी देहे तक्षणे पाइला चेतन चाहिला सारथी बदन बोलई कोप भर होई एमंत देखिला तो नाही असाधु कर्म किंपा कलु संग्राम छाड़ी पलाइलु जादव कुले होई जात संग्रामे कुहंतिनि सत तो दुराचार मति भ्रम न जानी कलु एड़े कर्म तोर सारथी पणे मुहि संग्रामे नपुंसक होई संग्रामे पलाइलु एक तोर जीवन हेउधिक केमंते कृष्ण पासे जाई बदन देखाइबि मुहि रामर बदन केमंते चाहिबि संग्राम निशते किस कहिबि कृष्ण पासे पलाई जीवनर आसे संग्रामे मोर वीरपण शुणी हसिबे भ्रातगण परे हसिबे बधूजने बसन आच्छादि बदने तोधिक मोहर सारथी भजिलु नपुंसक गति किंपा छाड़िलु रणभूमि अर्ध योजने रथ भ्रमी कहन कर मने भ्रांति ता शुणी बोलई सारथी शुण हो कृष्णर कुमार संग्राम धर्म ए मोहर रथिर मोह जेबे देखी सारथी संग्राम उपेखी केते हैं दूरे रथ धरी
ରଥି ଜୀବନ ସ୍ଥିର କରି ପୁଣ ସମରେ ବାହେ ରଥ ଏହି ଯେ ସାରଥିଙ୍କ ମତ ଏହା ଯେ ନ ଜାଣି ରହନ୍ତି ରଥି ସାରଥି ପ୍ରାଣ ଦିଅନ୍ତି ସ୍ୱର୍ଗେ ବସଇ ରଥି ଏକେ ସାରଥି ପଡ଼ଇ ନରକେ ଏଣୁ ମୁଁ କଲି ନିଜ ଧର୍ମ ଯେଣୁ ତୁ ଗଦା ଘାତେ ଭ୍ରମ ସାରଥି ବାକେ କୃଷ୍ଣ ସୁତ ବୋଲଇବାହ ବେଗେ ରଥ ଆଜ ନାସିବିରି ପୂଜୁଥ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାಂ ସଂହିତାୟାं ଦଶମସ୍କନ୍ଧେ ଶାଲ୍ୟୋସମରେ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନା ମୋହଗତେ 81ତମ ଅଧ୍ୟାୟ। 82ତମ ଅଧ୍ୟାୟ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କଲେ ଶାଲ୍ୟବଧ ବୟାଅଶୀରେ ସମ୍ବାଦ ଶ୍ରୀଶୁକ ଉବାଚ ମୁନି କହନ୍ତି ରାଜାଗେ କୃଷ୍ଣ ନନ୍ଦନ ଅତି ବେଗେ ତୃଷିତେ ରଥରୁ ତୁରି ସନ୍ତୋଷେ ଜଳ ପାନ କରି କବଚ ଭରି କଳେ ବରେ ଧନୁ ଧଇଲା ବାମ କରେ ବୋଲେ ସାରଥି ମୁଖ ଚାହିଁ ବେଗେ ତୁ ଚଳ ରଥ ବାହି ଦ୍ୟୁମାନ ମୁଖେ ମତେ କର ତାତୁଲେ ସମର ମୋହର ଶୁଣି ଦାରୁକ ସୁତ ବେଗେ ମିଳିଲା ଅସୁରର ଆଗେ ଅସୁର ମାୟା ଅପ୍ରମିତ ଯାଦବ ବଳ କଲେ ହତ ରୁକ୍ମିଣୀ ସୁତ ଦେଖି ରୋଷେ ହଙ୍କାର କରି ଗୁଣ ଘୋଷେ ସନ୍ଧାନ କଲା ଅଷ୍ଟସର କେ କହୁ ମହିମା ତାହାର ରଥ ତୁରଗ ଚାରି ବାଣେ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଲେ ଘୋର ରଣେ ସାରଥି ଏକ ବଣେ ମଲା ବେନି ନାରାଚେ ଧ୍ୱଜ ଗଲା ଏକ ନାରାଚେ ଛେଦି ଶିର ବିମାନ କଲା ସତେ ଚୋର ଗଦ ସାତ୍ୟକୀ ଶାମ୍ବ ଆଦି ତୀକ୍ଷ୍ଣ ନାରାଚ ବେଗେ ବିନ୍ଧି ସାଲୋ ସଇନି କଲେ ନାଶ ନାରାଚେ ନଦୀ ସେ ଆକାଶ ଶିର ଛିଡ଼ିଲା ଭୁଜ ତୁଲେ ପଡ଼ିଲା ବାରା ନିଧି ଜଳେ ଏମନ୍ତେ ସାଲୋ ଯଦୁବୀରେ ରଣ ବଢ଼ିଲା ଏ କୁଆରେ ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତେ କୃଷ୍ଣ ବଳା ତ୍ରିନବରାତ୍ର ହେଳେ ଗଲା ଏବେ ହୋ ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ ଇନ୍ଦ୍ରପ୍ରସ୍ଥରେ ଯଦୁନାଥ ଥିଲେ ଯେ ରାଜା ଯଜ୍ଞ କାଳେ ଚକ୍ରେ ସଂହାରି ଶିଶୁ ପାଳେ କୁରୁ ବୃଦ୍ଧଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ମାଗି ପିତୃଭୋଗିନୀ ପାଦେ ଲାଗି ମୁନିଙ୍କି କରି ନମସ୍କାର ଗୋବିନ୍ଦ ହୋଇଲେ ବାହାର ଦେଖିଲେ ଅନ୍ଧକାର ଦେଶ ନିର୍ଘାତେ କମ୍ପଇ ଆକାଶ ଭୂମି ଗଗନ ଅନ୍ତରିକ୍ଷେ ଉତ୍ପାତ ଦେଶ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଘୋର ନିମିତ୍ତ ରିଷ୍ଟ ଚାହିଁ
मने चिंतन्ति भावग्राही धर्मनंदन पुरे मोहि निश्चिंते अच्छी भाव बही बंधु बांधव मोर संगे दीन बंचन्ति सुख रंगे दुष्ट स्वभावे महाबल मुझे नासिली शिशुपाल एहार पक्ष राजा जेते सकले मिली कोपचिते निश्चय नासिले मोर पुर तेणु एरिष्ट महाघोर गोविंद एमंत विचारी बेगे मिलिले निज पुरी देखिले प्रजांक कषण पुत्रे करन्ति घोर रण रामंकु रखी निज पुरे गोविंद साजिले समरे दारु केराई बनमाली बोलन्ति बेनी भुज तोली तुझे बेसारथी मोहर सालो निकटे रथ कर चित्ते न कर तु हि त्रास जान तु सालो गला नाश एमंते कृष्ण आज्ञा पाई दारुक बेगे रथ बाही गरुड़ बसे रथ शिखे स्वर्गे देखन्ति बृंदारके उभय बल मध्ये रथ सालो देखिला गोपीनाथ स्वभावे हत बल प्राण माया प्रकाशे गरुटाण देखि दारुक सालो वीर कोपे गर्जई गरुतर शक्ति एथिला तार हस्ते कोपे घुराई शून्य पथे रवि किरण प्राय दिशी तार उपरे देला पेशी शक्ति सबदे दिगपुरी देखि गोविंद धनु धरी तीक्ष्ण नाराचे दामोदर तक्षणे कले सते चोर आकाशे भ्रमे माया रथ सालो से बीमा ने गोपत देह न दिशे अंधकारे देखि गोविंद कोप भरे सरबरसी गोपीनाथ आकाशे जेने छाया कांत तापई निज रश्मि काले कृष्ण नाराज अंतराळे निमिष मात्रे कोटि कोटि विष्णु नाराज शून्य घोटी देखि चकित महावीर लौह धनुए धरी कर माया प्रकाशे गरुटाण बेगे बिंधिला तीक्ष्ण बाण श्रीकृष्ण बाम कर मुष्टि धनु सहिते गला फुटी हस्तु पड़िला धनु तले देखि चकित दिगपाळे
କରନ୍ତି ହାହାକାର ବାଣୀ ସାଲ ବୋଲଇ ତାହା ଶୁଣି ରେ ମୂଢ଼ ଶୁଣ ମୋର ବାଣୀ ମୋ ଭ୍ରାତେ ବରିଲା ରୁକ୍ମିଣୀ ମଙ୍ଗଳ ଶୁଭ ଲଗ୍ନ ବେଳେ ସେ କନ୍ୟା ନେଇ ଅଛୁ ବଳେ ସଭାର ମଧ୍ୟେ ଅବିଶ୍ୱାସ ଶିଶୁପାଳକୁ କଲୁ ନାଶ ଏବେ ପଡ଼ିଲୁ ମୋର ମୁଖେ ସଂଗ୍ରାମ କର ଆତ୍ମସୁଖେ ଦେଖ ମୋ ନାରାଜ ପ୍ରଚଣ୍ଡ ଏବେ କାଟିବି ତୋର ମୁଣ୍ଡ ଅଜେୟ ବୋଲାଉ ଜଗତେ ଆଜି ପଡ଼ିଲୁ ମୋ ଗ୍ରତେ ଏମନ୍ତ ତାର ବାକ୍ୟ ଶୁଣି ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଚକ୍ରପାଣି ଶୁଣ ରାଜନ ମହାବୀର ଏ କଥା ଉଚିତ ତୋର ତୋ ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ କଣ୍ଠ ତଟେ ଯମକୁ ନ ଦେଖୁନି କଟେ ମରଣ କାଳେ ଯେହ୍ନେ ପ୍ରାଣୀ ଗୁରୁ ଗୌରବ ନ ଜାଣି ପ୍ରଳାପ କରେ ରୋଗ ତାପେ କୃତାନ୍ତ ସେବକ ସମୀପେ ଯେ ଯାହା ବୀର ପଣ ବଳେ ଲୋକେ ଦେଖାନ୍ତି ଯୁଦ୍ଧ କାଳେ ଆତ୍ମ ପ୍ରଶଂସା ଯେ କରନ୍ତି ସେ ପ୍ରାଣୀ ନରକେ ପଡ଼ନ୍ତି ଏମନ୍ତ କହୁଁ ହରି ଦକ୍ଷିଣ ଭୁଜେ ଗଦା ଧରି ଉଠି ତାହାର ରଥ ଦଣ୍ଡେ ପ୍ରହାର କଲେ ତାର ମୁଣ୍ଡେ ଶବଦ ଶୁଭେ ମହାଘୋର ବଦନୁଗଳ ରୁଧିର ଦେଖନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ସାଲ ହୋଇଲା ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ କୃଷ୍ଣ ଚାହାନ୍ତି ଦଶ ଦିଶେ ବିଷମ ମାୟା ପରକାଶେ ଏମନ୍ତେ ଗଲା ଦଣ୍ଡ ଚାରି ମାୟା ପୁରୁଷ ରୂପ ଧରି ବେଗେ ମିଳିଲା କୃଷ୍ଣ ପାଶେ ଚରଣେ ନମଇ ବିଶ୍ୱାସେ ବୋଲଇ ଶିରେ କର ହସ୍ତ ଦେବକୀ ଦେବୀର ମୁଦୂତ କଣ୍ଠ କୁଣ୍ଠିତେ ବାକ୍ୟ କହେ ବେନି ଲୋଚନ ନୀରବ ହେ କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ମହାଭୁଜ ମହାପୁରୁଷ ବିଶ୍ୱ ତେଜ ଆଜ ରଜନୀ ଘୋର ନିଶି ସାଲ ଦ୍ୱାରକା ପୁରେ ପଶି ଯୁଦ୍ଧେ ଯାଦବ ବଳ ମାରି ବସୁଦେବଙ୍କୁ ନେଲା ଧରି ପୁରେ କାନ୍ଦନ୍ତି ବଧୂ ଜନେ ପଶୁଙ୍କୁ ପଶୁ ମାର ଯେହ୍ନେ ପିତୃବତ୍ସଳ ନାଥ ତୁହି କହିଲେ ମୋର ଦୋଷ ନାହିଁ ଏମନ୍ତେ ଦୂତ
ବାକ୍ୟ ଶୁଣି ମନୁଷ୍ୟ ମୋହେ ଚକ୍ର ପାଣି। ପିତାର ସ୍ନେହ ପାଶେ ଗ୍ରସ୍ତ ବିଭ୍ରମ ମନେ ମୋହଗତ। ଇତର ଜନ ପ୍ରାୟ ଭାଳି ମନେ ଚିନ୍ତନ୍ତି ବନମାଳି। ଏତ ବିଷମ ବିପରୀତ ଦେବକୀ ପେଶିଛନ୍ତି ଦୂତ। ଯହିଁ ରକ୍ଷକ ହଳଧର ଦେବ ମାନବେ ଅଗୋଚର। ତାହାଙ୍କୁ ଜିଣିଲା କେମନ୍ତେ ବିଧି ହୋଇଲା ବାମ ମତେ। ଏସାଲୋ କୀଟ ପ୍ରାୟ ମତେ ରାମଙ୍କୁ ଜିଣିଲା କେମନ୍ତେ। ମନକୁ ନାହିଁ ମୋର ପ୍ରତେ ବିଧିକି ବାମ ହେଲା ମତେ। ଏମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ନର ହରି ଭାଳନ୍ତି ହସ୍ତେ ଗଦା ଧରି। ଦିଗେ ଦିଶନ୍ତି ଧୂମମୟେ ଘୋର ପ୍ରଚଣ୍ଡ ଭ୍ରମ ବାଏ। ଦେଖନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଗଗନେ ପ୍ରକାଶେ ବିମାନ। ରବି କିରଣ ପ୍ରାୟ ଦିଶେ ସାଲୋ ମିଳିଲା କୃଷ୍ଣ ପାଶେ। ବସୁଦେବର କେଶ ଧରି ଝିଙ୍କଇ ଘୋର ନାଦ କରି। କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହିଁ ମହାରୋଷେ ବୋଲଇ ବଚନ ପୁରୁଷେ। ଦେଖ ଏ ତ ପିତା ଅଧମ ଯାହାର ବୀର୍ଯ୍ୟ ତୁ ଜନମ। ଏହାର ଅର୍ଥେ ଦେହ ବହୁ ଶ୍ରୀ ବାସୁଦେବ ତୁ ବୋଲାଉ। ଯେବେ ତୁ ବୋଲାଉ ସମର୍ଥ ଆଜ ମରଣୁ ରଖ ତାତ। ଏମନ୍ତ କରଇ ଭର୍ସନ ଦୁଃସହ ନିଷ୍ଠୁର ବଚନ। ଆକର୍ଷି ବସୁଦେବ ଆଣି ତୀକ୍ଷ୍ଣ ଖଡ଼ଗେ ଶିର ହାଣି। କୃଷ୍ଣ ରଥକୁ ଫିଙ୍ଗି ଦେଲା ବିମାନ ଗଗନେ ପଶିଲା। ପିତା ମରଣ ଦେଖି ହରି ମୁହୂର୍ତ୍ତେ ମାତ୍ର ଶୋକ କରି। ସୁଜନ ଅନୁସଙ୍ଗ ଦୋଷେ ନିଜ ପ୍ରକୃତି ମାୟା ଗ୍ରାସେ। ଶୁଦ୍ଧ ସ୍ୱଭାବେ ନିରଞ୍ଜନ ସ୍ୱୟଂ ପ୍ରକାଶ ସ୍ଥୂଳ ସୂକ୍ଷ୍ମ। ଜଗତପତି ଜ୍ଞାନ ଗୁରୁ କେବା ମହିମା ମୁଖେ କରୁ। ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ନିଜ ସ୍ୱଭାବେ ଅବଧାନ। ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶେ ମାୟା ନାଶ ସୁଜ୍ଞାନ ଗୋବିନ୍ଦେ ପ୍ରକାଶ। ଜାଣିଲେ ମୟ ମାୟା ବଳେ ସାଲୋ ଯୁଝଇ ମୋର ତୁଲେ। ଏମନ୍ତ ଭାଳି କୃଷ୍ଣ ଚାହିଁ ଦେଖିଲେ ରଥେ କେହି ନାହିଁ। ନଦୀ ସେ ପିତା ଛିନ୍ନ ଶିର ଦୂତ ହିଁ ହୋଇଲା ଅନ୍ତର। ସ୍ୱପ୍ନେ ଯେ ସନେ ନିଦ୍ରା ବୋଧେ ଗୋବିନ୍ଦ ଚାହାନ୍ତି ଆନନ୍ଦେ। ଘୋର ଅନ୍ଧାର ରିପୁ ଜାନ ଗଗନେ ଦେଖି ଭଗବାନ। ରିପୁ ମାରଣେ ସାବଧାନ ଶୁଣ ହୋ ପରୀକ୍ଷ ରାଜନ। ବେଦ ବଚନେ ଋଷି ଗଣେ ସେବନ୍ତି ଯାହାର ଚରଣେ। ସ୍ମରଣ କରି ନାମ ହୃଦେ ତରନ୍ତି ସଂସାର ପ୍ରମାଦେ। ତାହାର କାହିଁ ଶୋକ ମୋହ ଅଜ୍ଞାନେ ଜାତ ସ୍ନେହ ଭୟ। ଲୀଳା ପ୍ରକାର ନ ମାନେ ବିରୋଧ ଏ ମାତ୍ର ବଚନେ। ଅଖଣ୍ଡ ବିଜ୍ଞାନ ଯାହାର
ज्ञान ज्ञानर ईश्वर जे पाद पद्म सेवा फले निर्मल आत्मा ज्ञान बले अज्ञान अविद्या नाशन्ति जन्म मरणे नाही भ्रांति लभन्ति आत्मानंद हरि सकल विवाद पासोरी जार सेवके जगते मोहन जानती माया ग्रस्ते ताहार माया मोह काहि एबे हो सुण मन देई सालो गगन पथे थाई कृष्ण को बाण बरसई देखी ताहार रथ सुने गोविंद बणे तीक्ष्ण मुने ताहार शस्त्र कले नाश तम जे सने रवित्रास वर्म खड़ग धनु दंड क्षण के कले बेनि खंड ताहार शिरोमणि हरि गदा प्रहारे रथ चूरी गोविंद हस्त गदा बेगे माया विमान शून्य मार्गे भांगी होइला सत खंड शबद शुभई प्रचंड आकाशे देखंती विबुधे पड़िला जले सिंधु मध्य विमान पड़ी अंतराले साल मिलिला मही तले दक्षिण भुजे गदा घेनी धामन्ते कंपई मेदिनी भाल प्रहारे गदा धर छेदिले गदा संगे कर अद्भुत चक्र करे तोली बेगे धाइले बनमाली सालर प्राण नासी बारे सुदर्शन कृष्ण करे प्रलय विप्राय तेजे सोहे श्री कृष्ण दक्ष भुजे ताहार तेजे कंपे मोही किपटांतर देवी मोही उदय गिरी सूर्य जोगे जेन्हे विराजे पूर्व दिगे चक्र प्रहारे दामोदर बेगे छेदिले तार शिर मुंड पड़िला मही तले विराजे किरीट कुंडले बासव वज्रे वृत्र जेन्हे हाहासवद पुरजने साल जीवन तेज राशि तक्षणे कृष्ण देहे पशी बिजुली जेन्हे नील मेघे देवे देखंती शून्य मार्गे एमंते सालो नाश गला अवनी उश्वास होइला बाजई दुंदुभि शबद नाचंती अपसरा वृंद ताहार सखा दंत वक्र गोविंदे होई रिपुचक्र मिलिला गोविंद ग्रत हृदय सुमरी भ्रात हित कहिला विप्र जगन्नाथ कृष्ण चरित भागवत भाराहरणे कृष्ण कथा शुणन्ते खंडे भवव्यथा इति श्रीमद्भागवत महापुराणे परमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे सालोबद्धो नाम 20तमोऽध्याय।